अरे बींदणी, कठी देख तो नी लिया? सासू जी, मैं थाने ओ केवा ने आई के अबे सावण लाग गया है, ने काले सावण रो सोमवार है, जको मैं ही सावण रो सोमवार राखूं। अरे बींदणी, इणमें केवा री कोई बात, बढ़िया है, तो बढ़िया बात है, राखजे। हाँ, व्रत राखूं, कोई खावा पीवा रो तो नी खावा रो फायदो है। हाँ, कोई कोई मिनख कितना खावे फल फ्रूट ने बीजा ने कोई कोई। अरे बींदणी, वा थोड़ो घणो थू ई पो खाजे, कोई नी, थोड़ो पो खाजे। तो सासू जी लो लिखो लिस्ट। 2 किलो तो सेव, 3 किलो आंबा, 4 किलो वनस्पति ने 2 दर्जन केला। ने हाँ, ड्राई फ्रूट्स में काजू बादाम ने किशमिश ने पिस्ता मंगा दीजो। वेरे हाँ, जम्बू मंगा दीजो। ने वेरे कोई फ्रूट, हाँ, चीकू भी मंगवा दीजो। अरे बींदणी, थू वेंडी है कि मने वेंडी हमजे री है? इतो कीकर कोई खा सके? अरे इतो तो नी पूरा मीना रो नी राशन आई जावे। थू तो पूरा मीना रो बजट पो बिगाड़ी। अणमें तो घणो मोटो घाटो है। एड़ा व्रत तो महंगा घणा पड़ी, थू रेवा दे, पर कोनी राखणा एड़ा व्रत। ने कुण खावे उपास में इतो? क्यों झूठ बोलो सासू जी, थे कोई कोनी खावता उपास में कदी? अरे बींदणी, थने ठा है, पीर में हती जणे मारी माँ एक गिलास भर दूध घालती ने उणमें दो टिपरिया घी घालती कि बेटा पी ले, जको भयंग दन में भूख नी लागी। ने हावरा में आई जणे हऊजी एक कप भरे दूध में एक टिपरियो घी घालने देता कि ले बींदणी पी ले, भूख कोनी लागी। बाकी कोई कोनी खावता मो। ने अठे देखो कदी मो तो फल फ्रूट कोई वे कदी देखता ही कोनी। अरे तो ठीक है सासू जी, थे यूं करजो, दो गिलास दूध पो लेजो ने चार चार टिपरिया घी पो भरने घालजो, जको पहला मैं नी हवारती हवारती दूध पी लूं, ने पछे ए हैंग चीजो तो खा लूं मैं। ए बीनणी, थारा इण एकासना में तो पूरा मीना रो राशन आई। थू यूं कर बीनणी बेटा, पर थे जीम लीजो रोटियो। थू थारा व्रत कोनी राखणा। अरे सासू जी, मैं तो एकासनो राखूं के घर परिवार री सुख सलामती वास्ते, के अपोरे नी घर में हैंग बढ़िया रेवे, मारे ने मारे धणी रे नी शिव पार्वती जैड़ी जोड़ी बणाई रेवे, सही सलामत जोड़ी रेवे, हैं? अण वास्ते एकासनो करूं। अरे बीनणी, बात तो थारी बढ़िया है। बाकी बीनणी, सोमवार रो एकासनो तो शाम रा खुले है नी, रोटियों सेपीजे है नी, पछे इतो हैंग लावा री कठे जरूरत है? अरे मैं लाऊं, मारी लुगाई ने जको जको चीजे हैंग लाऊं, ड्राई फ्रूट्स, फ्रूट्स ने दूध ने चॉकलेट ने आइसक्रीम जो जो चीजे सब लाऊं। वाह मारा पूत वाह, घणा कमाऊ पूत निकलिया। माँ ने तो कदी कोनी पूछे, इत्ता वरो मैं ही एकासना करूं, कदी कोनी कियो माँ थारे कोई लाऊं, कदी कोई लाई नी दूं। ने आज जको बीनणी रे वास्ते मैं तो ए लाई दूं, वो लाई दूं, हैंग ला दूं। हाँ, माँ ने तो कदी पूछे ही कोनी। अरे सासू जी, ए थोने क्यों पूछी? थोने थारो धणी पूछी। अरे माँ, मैं तो कहतो इज तो नी कि माँ थारे एकासनो है तो बोल थारे कोई लेन आऊं। जण थू इज तो कहती, हाँ, हाँ बेटा, मारे तो कोई कोनी लावणो। ने कदी कदी लातो इज तो 10 रुपया रो मूंगफलियो। वाह बेटा वाह, थे तो न्याल कीधा मोने, इत्ता लान दीधा जको। हुणो के, केवो कोनी जमानो बदल गयो है। अरे माँ, जमानो बदल गयो है। थारे जमाना में कोई है कि दूध ने टिपरिया घी ऊं काम हाल जातो ने एकासना वे जाता। आजकल छोरियों ने तो घणो कोई खावा ने चीजे, फल फ्रूट ने आइसक्रीम ने कोई दूध ने बीजा ड्राई फ्रूट्स ने बीजा ने, अरे वर्त रा मिर्ची वड़ा बीजा वे ही हैंग चीजे हैंग। अबे जमानो बदल गयो है। अरे कोई जरूरत नी, इतो हैंग लावा री। अरे माँ, देख, आ कोई खादो कोनी, चक्कर आई ने नीसी पड़गी, कठी माथा वाथा रे लागी, तो हॉस्पिटल में किना पया लागी? थारे लागी ने मारे लागी। इने वजह आको थोड़ो घणो खाई तो खाई, ने आ थने ठा कोनी, कठी माथा लागी वे, नस फाट गई वे ने, अरे घणा मोटा, घणा पया लाग दी, इने वजह जावा दे, कोई लागी, थोड़ा घणा लागी तो लागी। वाह, वाह, अबे। अरे सासू जी, मने कोई शौक कोनी व्रत राखा रो। वो तो कोई है कि मारी बाई कहती कि थने कदी कोई खावा रो मन घणो घणो करे, जणे हावरा में एकासनो राख दीजे, जणी थने खावा मिली। अरे यूं कहूँ सासू जी, मैं तो है नी घर परिवार री सुख सलामती वास्ते व्रत राख्यो। हुणे के, थू यूं करजे नी, एक गुरुवार रो एकासनो पो करजे, एक वो कोई नाम शुक्रवार रो संतोषी माता रो ही पो करजे, ने एक वो मंगलवार रो कर दीजे। हाँ, हाँ, बढ़िया आइडियो है। अरे, तो मैं ही पूरे हफ्ते एकासना करूँ। मारे तो रोटी खाणी नी, मारे अबे थू बीनणी जो जो लावे, मारी लाज, मैं ही पूरा हफ्तो एकासना करूँ। क्यों, मैं कोनी खा जाणू फल फ्रूट ने, ड्राई फ्रूट्स ने, बीजा ने? ए सासू जी, थे कठे बूढ़ा गाला कठे एकासना राखो, कठी मोदा वोदा पड़िया तो देण वे जाई नी। थने एकासना राखा री जरूरत कोनी, मैं हूँ नी, मैं घणी राखूं। हाँ माँ, थारी बींदणी सही कह री है, आ कोई उम्र है थारे एकासना राखा री? सासू जी, एकासना तो मैं घणी राखूं और पुण्य थोने ईज मिली। थे मने बढ़िया बढ़िया खवाजो। अबे कोई कहणो रियो, खुद री औलाद ईज पराई वेगी, तो अबे किने दोष दो, घर रो रुपयो ईज खोटो, कोई केवो अबे। माँ, परायो कठे वियो है, थने पूछे ने तो है काम करूँ, कोई यूं करे माँ। अबे तू माय जा। हुणो के, आ सावण लागो है ने मारे कोई बढ़िया मुठियो पहरणो है, जको मने बाजार लेने हालजो नी, एक मुठियो तो पो पहराजो, नवा सपला ही लेणा है। हाँ, ने एक आधी साड़ी भी देराजो नी। हाँ, हाँ, तू जा तैयार वे, अबार हालो बाजार। ओहो, अबे तो अतरा एक खर्चा है, ड्राई फ्रूट्स रा न, फ्रूट्स रा न, बीजा न, अबे नो चूड़ियां न, मुठियां न, सपला न, साड़ियां न, इतना है खर्चा करानो जरूरत कोनी है। ए मारी भोली माँ, थू को हमजी कोनी थोड़ी घणी। माँ, पहला रो जमाना अलग था, अबे जमाना बदल गया है, टाइम तो घणी खराब आई गई है, घोर कलयुग आई गयो है। आजकल री बींदणियों ने, आजकल री छोरियों ने कोई कहणो ही कोनी। थू देखे कोनी को आजकल खबरों में? ए माँ, होरी राख बींदणी ने, नी तो कठे थारो बेटो हाथों गमावेला। ओ हाँ बेटा, टाइम तो घणो खराब है। हाँ माँ, ने घणी ऊंची आवाज में बात कोनी करनी आगी। बींदणी बेटा, बींदणी बेटा केने बुलावणो। ए माँ, एनी यूं कहूँ के हैंग दिन एनी नैना मोटा काम वास्ते उन्हें कोनी कहणो, थोड़ो घणो तो हाथ पग पा हलाणा, थोड़ो पो करनो। ओहो, आजकल टाइम खराब है के जणू कहूँ माँ। हाँ बेटा, यूं करजे, वने जको सीजे जको हैंग ला दीजे। हाँ, चूड़ियों ने मुठियो पहरा दीजे, ने साड़ी बीजी ला दीजे, ने ड्राई फ्रूट्स ने वे कह के जको हैंग ला दीजे। ओ माँ, अबे तू हमजी। अरे बेटा, मने खुद ने भी घणो आवे, टाइम घणो खराब है। ओ हुणो के? हाँ, मैं तैयार वेगी हूँ, लो हालो नी बाजार। होंज भी वही पछे काम पड़ियो घरे, गाय रो दूध काढ़नो है। लो हालो नी, पछे मोड़ो क्यों करो? अरे हाँ, मैं तो वीर व्योड़ा ऊबो, तू बारे आव। अरे बेटा, लुंगी में जाएगो, पैंट तो पो पहर। अरे माँ, हाँ, भूलीज गयो मैं। कोई कहूँ, मारो तो दिमाग ही काम कोनी करे। अब मैं जाऊँ, पैंट पहर ने जाऊँ पो, ने वने सीजे जको दिरान आऊँ, ने माँ मैं क्यों जको बात ध्यान राखजे, घणी ऊंची आवाज में बात मत करजे। हाँ, हाँ बेटा। हुणे के आज थाने मनी मारी मम्मी कोई कोनी केवे, बेटा बेटा केन बुलाई, एड़ो इलाज कीधो। बात करो। हाँ, हाँ। वालो जणे अबे हालो बाजार। अबे थे कोई देखो रे, वीडियो पसंद आयो तो वीडियो ने ज्यादा ती ज्यादा शेयर करो, चैनल ने सब्सक्राइब करो। आ वेंडी तो कहणो भूल गई, बाकी थे वीडियो ने लाइक जरूर करजो।